छत्तीसगढ़िया पुरखा के सम्मान म, क्रांति सेना मैदान म। राजिम चलव, राजिम चलव, राजिम चलव, धरम नगरी राजिम चलव। 21 मई दिन इतवार, मंझनिया 12 बजे राजिम चलव, राजिम चलव, धरम नगरी राजिम म हमर पुरखा संत कवि पवन दीवान जी के होवत अपमान के खिलाफ म छत्तीसगढ़िया मन के जबर गोहार, पुरखा सम्मान रैली अउ विरोध प्रदर्शन। पवन दीवान जी के सम्मान म क्रांति सेना मैदान म, पुरखा के सम्मान म छत्तीसगढ़िया मैदान म। छत्तीसगढ़ के दशा काहीं कहे नइ जाय। छत्तीसगढ़ के दशा काहीं कहे नइ जाय। कहे नइ जाय रे, फेर रहे नइ जाय। कहे नइ जाय रे, फेर रहे नइ जाय। छत्तीसगढ़ के दशा काहीं कहे नइ जाय। छत्तीसगढ़ के दशा काहीं कहे नइ जाय। राजिम चलव, राजिम चलव, राजिम चलव, धरम नगरी राजिम चलव। 21 मई दिन इतवार, मंझनिया 12 बजे राजिम चलव, राजिम।